नहीं खाते रखले तो निके हमनी के थंथकाली लइका है के खैनी वनी ना लखेनी दा। अरे दारू पिएला खैनी ना रखे संस्कारी हवे हैं। काले भिकुआ के देखनी कि कालर पकड़ के रुपया असलत रहे दारू पी के दे हमारा संस्कारी करबा लोग पढ़ाई लिखाई से कोनो मतलब नहीं के हैं। अरे वो तो कब कब पी लेनी था हो गेल। अरे हमारा जमाना में जानते रहे बाबू पढ़ाई लिखाई के ही दर्जा रहे कि मान लो हमनी के तैयारी नहीं थे। अच्छा मान लो परीक्षा आ गई हमनी के तैयारी नहीं थे तो ये होत रहे कि हमनी के किताबिया के पन्ने फाड़ के लेके चल जाते रहे उहे ना चीट बना के औखिया तो घर ठीक रहे हती हती अक्षर में हतने में लिखा जाओ 10 गो उत्तर गुटिया गुटिया के गुटिया गुटिया के है बाग साला बहुत तो जौन बाटे अंडर बियर में रखल चेकिंग ना होखे अंडर बियर के चेक करता मर्दे मोजा में रखल है मोजा पहन के जूता पहले बनी है पता चल कि दोनों के बीच में मोजा है जूता के बीच में गोड़ावा में नीचे भयंकर हो खूब दिमाग तला के चित्र खात रहे हैं खूब तो वह पढ़ल लिखल कैसा हूँ आदमी पास पूछ गईल है। तू लेके गलक नहीं कबो हम लेके गई रहनी लेकिन जानते रहे बाबू कौने बिठाए में बे हम तो लेके गई रहनी एथी में अंग्रेजी में हाँ खतरनाक विषय है अंग्रेजी में लेके गई हमरा बगलवा में जो लड़किया बैठा रहे नु वो कहलस नु कि हमको कुछ नहीं आता है तो हम बोले हमको तो कुछ कुछ अइबो करता है या नया उम्मीद हम कहने कि हमको तो कुछ कुछ अइबो करता है तुमको साफा नहीं आता है तो तुम्हारे लिए हम शहीद हो जाएंगे शहीद हो जाइबो कला खातिर अब क्या कर सकते कन्या थी ना कन्या तो बुझे चीटवा अपन लेके दे देनी ओकरा चीट करे अइबे ना करबो मास्टर साहब अइले पकड़ ले चीटो ले गइले ओकरो के ले बस अंग्रेजी में हम फेल खालियो लड़किया के चक्कर ना तो हमने के बड़ा सिस्टम तगड़ा रहे का है तू लोग के तो पता ना का बाटे अब ना बाटे हम का करती ना लेकिन तारा जमाना तक ईगो हो गई तो इतने में तारा घमंड हो गई मैंने हमारा घमंड हो गई भाई बारा तू ही अरे बड़ा बदमाश मरी जब हमनी के पढ़ल जा ना तो परीक्षा में किताबिये लेके अलाउ रह गई लेके परीक्षा देवे के किताबिया लेके पूरा किताब है तो तारा का बुझाता है हे भगवान बताओ हो सकेला नया जुग के पकला था नहीं तो ना चेकिंग होखे चेकिंग का मास्टर साहब अलाउ एकदम उड़ाका दलावे फुका जाओ हाँ एक बेर जान लगा भाई कि गणित के मैथमेटिक्स पेपर रहे मैथ का मैथ का पेपर रहे सबे पेपर देते रहे हाल में बस आ गए उड़ाका दल अच्छा आ सबे लेके बैठल है अच्छा वही में सुबह दवा धारा जाता राम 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 अच्छा अच्छा रिस्टिकेट हो गई सुबह दवा रिस्टिकेट मने बाबू मने उड़ाका दल को उठा ले गई अच्छा अच्छा परीक्षा से वंचित अच्छा मैंने ओकरा परीक्षा से वंचित हो गया अच्छा अच्छा आ जस्ट ओकर बिहाने भइले गणित का पेपर रहे अच्छा ओकरा बिहाने भइला गणित के अच्छा आ तो स्कूल के बेइज्जती न होखे प्रिंसिपल साहब कहना कि स्कूल की बेइज्जती हो जाई फिर लड़का नाम नहीं लिखो यहाँ से जी अब ज्यादा लड़का फेल कर जाए यहाँ से तो मतलब वो स्कूल में पढ़ाई सही नहीं के तो क्लास टीचर का कही ना गणित को सब क्वेश्चन में ब्लैक बोर्ड पे हल कर दे अच्छा दिखा के लिख देले कि तोहनी के उतार ल सब जानी लिख के एकदम फर्स्ट क्लास 99 नंबर कोनो 98 नंबर पाक एकदम पास बाप रे बाप बताओ ये तो कुछ नहीं थे अच्छा और सुना चाचा आ उ जिला के डीएम ना घूम घूम अवार्ड न लइकन के खोज अच्छा कि कौन लाया है 99 नंबर सही बात दादा तो सही का बात बाटे है उतना नंबर आ गई उतार देलस खाली पढ़लस थोड़े है तब ले आई ना ओकल का बात सुना तल ये तो कुछ नहीं थे अच्छा हमनी के जमाना में लड़का खूब मेहनत करके पढ़ता न था लड़की ना
नहीं लड़का लेकिन दोनों अच्छा दूध आधा दूल्हा बात काहे थोने लो बात करते ही नु कहले से कि लड़का खा लेता हम हाँ, तो- सोचनी है कि तो पूरा बात ना भग मुंह मत बात दिल कल हाँ ठीक है। हमनी के जमाना में खूब लड़का लेकिन पढ़ना था हाँ हाँ लेकिन वही का पात हो गया ना था बिना पेपलवे दे बिना पेपलवे दे पात हो गई ना था हमली सरकार में ऐसी बात बाते ते बताओ तहार चीज तो होकर किताब हमारे तो बिना पेपलवे दिले पास बताओ बालन तकल में अथुना ना हाँ। हमनी के ना कुछ लिखनी के ना घरे बैठ के टीवी देखनी के अवाला लेखा घूमने के हाँ और 2-3 महीना बाद ना एक बेली दलता होता कि पास अच्छा बिना परीक्षा देले बिना पलिते दिले पास हो गई कहियो स्कूल ना गइला कहियो ना स्कूल अब पास हो गइले पास हो गई हे भगवान हमनी के काहे ना वैसन समय आई हमन पूरे जमाना में जन्म लेले रहती हाँ अथुना ना एक फायदा में बताओ तनी 3 तिलवा बा हाँ तीन टलवा 3 तिलवा हाँ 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 घुराऊ के लइका हाँ घुराव के लेता घुराऊ के लइका ओका तेला थाल से बियाह ना होत वाला तेला थाल से अच्छा ओकर बियाह ना होत वाला दुआले पर लोग आई और कोई ना किता लइका था हमके बियाह करे के बा हाँ, हाँ। तो भाई केनो में लइकनी के पथ आई तो कहीं ना के लइका पढ़ल लिखल हाँ चाहिए हाँ हाँ आ साला 3 तिलवा हाई स्कूल पाथ नहीं रहे हाँ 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 ओकर बिहेवियर कोती दा शिक्षित लड़का खोजत रहन हाँ अरे बेली थाला उहो पाथ हो गइल बाटे अब पास हो गई बिना पेपर देबै कि नहीं लाला तू पाथ हो गइल उहो तब तो ओकरो बियाह हुआ हो जाई ना बियाह तय हो गई 3 लाख रुपया और एगो बुलेट काली और चैन अरे तो ओकर बियाह तय हो गई तय हो गई हाँ। ई तो कुथऊ नहीं हाँ। 3 लाख रुपया बुलेट तय तो बतले बा अच्छा और 3 तेलवा के बावदी के हाँ हाँ हरित खोलाई ना हाँ। गाय मिली गाय पहले से तय बा हाँ तय बा गाय मिली ओकरा मिली आ हमारा काले मिल गई अच्छा हाँ हमारा गाय मिल गई है छोटहाने बाटे अच्छा गैया छोटहाने बिया तो दूध देती है कि नहीं अभी जन बानू हम ट्राई कैले रही कल राते हैं अच्छा कल राते ट्राई कैनी तो दूध ना दिलक हैं ता लागत नहीं थे ता ना ना जगह बदलल बा जगह बदलेला त तनी मवेशी जोन बाटे नु हाँ। जगह बदली त तनी होला ना होला हाँ, हाँ, है हाँ, नया टाइप के तो हो सकेला दूधवा खींच ले एक छेनी के है और वो तनी पीछे हट के बा हाथ ना मोड़ एक एगो डब्बा नु 3 किलो निकली है हमरा के कहले थे कि एक हाथ से बाल्टी या एक हाथ से छेनी पकड़ के एकरे करे कहा छेनिया होला नु हाँ। ओ जेस तनी पीछे हट के बाटे हैं हाँ तो तनी तू पीछे तनी हट के देखिया हाँ। उ गोरू नहीं हमरा तो लागत गधा हा बात राते तो आवते आवते ट्राई कैले रहनी तो मरलस ना तो गाधा ना हुई है गाय ह कदू ना तो एक थेनी के ना ध्यान से देखिए चले चल तू कहीं दूसरा पड़ जाती है देखिए ध्यान से चले दाता हो चले जीवन में देखले बा लोग गाय गोरू हैं छेनी पकड़ और सोये तना मोर छेनी है चले हम फ्रीजियन देखले बानी जर्सी देखले बानी डेनमार्क के गाय के पढ़ले बानी अपन देसी गाय के पढ़ले बानी विदेशी गाय के पढ़ले बानी है सब गाय के पढ़ले बानी पहला दफा ऐसा गाय हमरा के दिले बारे सारे बाप का नाम ना खैले पान मुंह बिडोर के गइल परान सारे कुकुर कहीं का खाली जीवन में कुकुरा गधा देखला तो निके गाय के का बुझाई रे